जय माता जी री सा, जय राजस्थान, जय राजस्थानी। म्हारा गुरु म्हाने पढ़ाया राजस्थानी बोलनो तो माँ सिखावे, पण पढ़नो गुरु सिखावे। राजस्थान रा दूजा टाबरां ज्यों मैं भी बहुत दुर्भाग्यशाली विद्यार्थी हूँ, पढ़ेसरी हूँ, जिने बीए फर्स्ट ईयर में राजस्थानी पढ़ण खातर मिली। पर म्हे लोग सौभाग्यशाली हाँ कि उण टाइम जोधपुर विश्वविद्यालय में राजस्थानी में एड़ा रतन हा, जका म्हाने पढ़ण रो सौभाग्य मिल्यो। मैं आज डॉक्टर शक्तिदान जी कविया साहब ने श्रद्धांजलि प्रकट करूं और वाने याद करूं, वांरा विण भाव ने और विण व्यक्तित्व ने याद करूं और परमात्मा ने अरदास करूं कि वाने परमात्मा सदगति बख्शावे, क्योंकि वे तो सुरग रा रतन हा। धरती माँ तो धरती रो सौभाग्य हो कि वे धरती माथे पधारिया और वे पाछी परमात्मा में वा आत्मा विलीन होगी। मैं कुछ वर्षां पहली जद मैं विद्यार्थी बीए फर्स्ट ईयर में आया, तो वां जो पढ़ण रो सौभाग्य म्हाने मिलियो। तो मैं जो वांरे मायने छवि देखी, एक शिक्षक री छवि देखी, एक विद्वान री छवि देखी, एक मनीषी री छवि देखी, एक संस्कृति रा साधक री छवि देखी, एक साहित्य रा सिरमौर री छवि देखी और म्हाने बहुत बड़ी ऊर्जा मिली। तो कुछ शब्द मैं विण भाव ने, विण व्यक्तित्व रे श्रद्धांजलि वास्ते अर्पण करूं मरसिया रूप में कि पढ़ाता घण प्रेम सूं, पढ़ाता घण प्रेम सूं अपणायत अणपार। कोई औपचारिकता नहीं ही वांरे व्यक्तित्व रे मायने। पढ़ाता घण प्रेम सूं अपणायत अणपार, आदर्श शिक्षक आप हा शब्द शब्द में सार। बात बात में, शब्द शब्द में सार हो। साहित्य रे आकाश में नामी पायो नाम। पूरे संसार में राजस्थानी ने एक उद्घोष करण वाला व्यक्तित्व डॉक्टर शक्तिदान कविया। जद ओ सवाल उठ्यो, जद इण तरह रा कुतर्क उठ उठ ने आया संसार री धरती माथे कि कौन सी राजस्थानी, कौन सी राजस्थानी, राजस्थानी कोई भाषा नहीं है, राजस्थानी का कोई व्याकरण नहीं है। बीरे जवाब रे मायने एक स्वर ही नहीं, एक उद्घोष हो, वो आ राजस्थानी भाषा है। मने सौभाग्य है कि मैं विण कविता ने हजारों बार सुणाई हूँ और वा राजस्थानी री वाणी वंदना रे रूप में थापन होगी। जो कन्हैयालाल सेठिया री कविता धरती धोरां री पातल पीतल राजस्थान रा लोगां ने गौरव महसूस करावे, ठीक उणी तरह आ राजस्थानी भाषा है, कविता राजस्थानी रा गौरव ने, राजस्थान रा गौरव ने दुनिया री धरती माथे स्थापित करे। साहित्य रे इतिहास में नामी पायो नाम, शक्ति सुत शक्तेश ने पुनि पुनि करूं प्रणाम। राजस्थान री रीढ़ ने खड़ीज राखण खाम। राजस्थान री रीढ़ री हड्डी ने यूं राखण वास्ते कि राजस्थान दुनिया में सीनो तान खड़ो रह सके। इण वास्ते साहित्यकार आपरी साधना ऊं, आपरी सामर्थ सूं सींचिया करे संस्कृति ने और साहित्य ने और भाषा ने, जणे आउण वाली पीढ़ियां गौरवशाली पैदा हो सके। राजस्थान री रीढ़ ने खड़ीज राखण खाम, इटली रा इतिहास में नवो ज कीधो नाम। टेसिटोरी रा आयोजन रे मायने वाने इटली बुलाईजिया, जको टेसिटोरी आपणे राजस्थानी रो बहुत बड़ो काम करियो। तो संसार रा मंच पे राजस्थानी ने ले जाउण में वारो गौरवशाली रूप, गौरवशाली व्यक्तित्व प्रकट हुयो कविया साहब रो कि मरुधर री मठोठ ने मुलक दिरावण माण। आपां री धरती री जो मठोठ है, वा आपां रा शब्दां में है, वा शब्दां में आपां री संस्कृति है, आपां रो इतिहास है। विण ने पूरी दुनिया रे मायने ठावी ठौड़ दिरावण वास्ते कविया साहब आपरी कविता री माध्यम सूं साधना करी। मरुधर री मठोठ ने मुलक दिरावण माण, वरण वरण ने वरणियो खरा गुणां री खाण। एड़ो वर्णाव करियो कि वां में क्यों कि वे तो खरा गुणां री खाण ही, एक गुण नी, वां में गुण ही गुण हा, कि गुणां री खाण हा वे खुद। शब्द शब्द ने सींचियो, पोथी पोथी पाण। एक एक शब्द ने इण तरह सींचियो कि मोटी मोटी पोथियां बण गई। जग आखो जाणावियो, मुलक दिरावण माण। शब्द शब्द ने सींचियो, पोथी पोथी पाण। जग आखो जाणावियो, मुलक दिरावण माण। सुरसत तो साक्षात ई, साक्षात सरस्वती इला उतरगी आय। कविया साहब रे रूप में, सुरसत तो साक्षात ई इला उतरगी आय, मालणदे री मेहर सूं सगतां रे रिसाय। मालणदे जी कुलदेवी है, वांरी मेहर सूं बिराई भगवती रो धाम है और उठूं ही वांने प्रेरणा मिल्योड़ी है, उठूं ही वांने ऊर्जा मिलती ही। इण वास्ते सरस्वती कविया साहब रे रूप में साक्षात वे जावती, जिण टाइम वे बोलता, जिण टाइम वे लिखता, जिण टाइम वे सोचता, जिण टाइम वे बात करता। सगतां रे रिसाय। सरल सादगी सांतरी। कविया साहब व्यक्तित्व आप देखो, दूहा में एड़ो बढ़िया प्रकट होयो है कि सरल सादगी सांतरी, वात वात में वात। इतनी सादगी, कोई तामझाम नी, कोई बात बनावट नी, पण बात बात में बात, हर बात में बात निकलती। वा बात भी इतनी नामी होती, कोई छोटी मोटी हल्की पतली नी होती, वा इतिहास आंट होती फिर बात रे भाई। सरल सादगी सांतरी, वात वात में वात। मैं पचासों बार ओल्ड कैंपस हूँ ठेठ अठे पोलो तक मैं कविया साहब रे हाथे हाथे पैदल आयोड़ो हूँ। मने बहुत गौरव महसूस हुए, मैं बहुत सौभाग्यशाली हूँ। और बोला बोला तो आ ही नी सकता कविया साहब रे हाथे, बातां ही बातां चालती रहती, तो बहुत मने लाभ मिल्योड़ो इण बात रो। सरल सादगी सांतरी, बात बात में बात, उकल उकल र उकलती, ख्यात ख्यात री ख्यात। इत्ती वांने उकलती, इतिहास, संस्कृति, धर्म, दर्शन, अध्यात्म, एड़ी विषय इतना सरल तरीका सूं निकलने आवता, इतो उकलतो, वांने भगवती री इतनी कृपा ही। साहित्य और इतिहास री जबरी ऊंडी जाण, बात करंता बोलता कांई ज थारी काण। मैं मतलब फर्स्ट ईयर में आयो तो विद्यार्थियों परिचय करता जणे मने नाम पूछियो, कांई नाम है? मैं नाम बतायो, राजेंद्र सिंह, गांव खारी, छोटी मोटी, छोटी, शंकरावत हो, वाह, खट दूहो कियो, शंकर जी बारहठ रा वंशज हो। टाबरिया बिलखा हुया, नरसह हुया निराश, आदण गिरतन में उरियो तन शंकरिया शाबाश। कविया साहब रो व्यक्तित्व इतो जबरदस्त हो, मतलब, और दूहा सुणाता ही मने, मतलब, 600 वर्ष पीछे ले गया। मतलब, म्हारा गौरव ने, मतलब, एड़ी तरीका हूँ वे शिक्षित करता कि आदमी ने, मतलब, आदमी रे मायने देवत्व ले आवता वे, इतनी जबरदस्त पर्सनालिटी वे। तो वा बात मैं अठे अर्ज करणो चाह रियो कि साहित्य और इतिहास री जबरी ऊंडी जाण, बात करंता बोलता कांई ज थारी काण, गाम गाम अर गोत में गडमड वियोड़ो ज्ञान। इतनी गहरी जाणकारी है, माने गांव रो नाम बताता ही गांव रो इतिहास बता देता। कोई गोत रो नाम बताता, कोई जात री गोत वो भले ही, चारणां री नी है, 36 जात री, इतनी गहरी जाणकारी, गडमड वियोड़ो ज्ञान, राजस्थान री संस्कृति रो इतिहास पूरो पूरो, सांस्कृतिक इतिहास, सामाजिक इतिहास, गांवां रा नाम और गोतां रा नामां रे मायने गडमड वियोड़ो है, जिणी बड़ी गहरी समझ कविया साहब ने ही। गाम गाम और गोत में गडमड वियोड़ो ज्ञान, कवियो तो झट काढतो तुरत तांता ने ताण। तांतो, बात रो तांतो वे नी, बीनी जकी सीरो जको है, बीने खांच परो ने बीने ज्ञान ने खट बारे काढ देता। और बी गोत रो आदमी चाहे भले किसी जात रो है, बीने इतो बढ़िया ढंग सूं समझा देता, किसी गांव रो इतो बढ़िया ढंग सूं समझा देता। गाम गाम अर गोत में गडमड वियोड़ो ज्ञान, कवियो तो झट काढतो तुरत तांता ने ताण। भांत भांत भेळी करी दुर्लभ पोथी दाय। भांत भांत भेळी करी दुर्लभ पोथी दाय। इतो जबरदस्त दुर्लभ पोथी घालो वां रे कने, पांडुलिपियां ही बहुत ही, छप्योड़ी किताबां ही बहुत ही, फिर वे तो खुद ही एक बहुत बड़ो एनसाइक्लोपीडिया है और इतो याद रहतो वांने। भांत भांत भेळी करी दुर्लभ पोथी दाय, कठे कठे सूं काढता संदर्भां री साय। दुनिया रा बहुत सारा शोधार्थी वां रे कने आता, तो वे कठूं ही कठूं ही बीने विषय हूँ संबंधित, जो विषय राजस्थान री भाषा, साहित्य, संस्कृति, इतिहास सूं जुड़ियोड़ो है, बीने शोधार्थी ने संसार रा किसा ही खूणा हूँ आयो है, कविया साहब कने कोई न कोई संदर्भ जरूर मिलतो। आ बहुत बड़ी वांरी व्यक्तित्व री खूबी ही, भगवती री असीम कृपा ही वांरे माथे। कंठे वेती कोड सूं पढ़ता पढ़ता पाय। इत्तो तो पढ़ण रो शौक हो और इत्ती बाने मां री असीम कृपा ही सरस्वती री कि बाने कंठे हो जाती सब चीजां। तो हजारों हजार छंद बाने कंठे हा बाने। और बात बात में संदर्भ और छंद लिया तार बाने कंठे ही, कंठे वेती कोड सूं, क्यों बाने कोड घणो, कोड बिना कोई चीज कंठे वे कोनी। कंठे वेती कोड सूं पढ़ता पढ़ता पाय, अबखा अर्थ अरथावता जबरा ऊंडा जाय। ठेठ अर्थ रे पींदे पांच परान ज्यूं मोती लावे समंदर नीचे, ज्यूं बिना अर्थ ने लान प्रकट करता, लोग एकदम राजी हो जाता, क्योंकि बाने ऊंडी समझ ही। तो कुछ बरसां पहली मने एक यूं ही प्रतिक्रिया मन रे मायने भाव रूप में आई कि चारणां में भगवती री असीम कृपा रही कि खूब विद्वान भगवती दिया है। और म्हारी क्यों इण वास्ते होया है कि देवी जगदम्बा खुद चारण जाति में अवतार लेता आया है। वीने कृपा प्रताप और वीने कृपा प्रसाद रूप रे मायने चारण जाति में विद्वान पैदा होता आया है। वी परंपरा में ही शक्तिदान जी कविया है, वीर परंपरा में और सारा पहली वाला और अबे वाला भी विद्वान है। तो एक प्रतिक्रिया रूप में होयो कि चारणां में अबार शिखर कुण है? एक यूं ही म्हारे कोई वो भाव नी हो, लेकिन अचानक आई गयो। अब चारण खून तो म्हारो ही वो ही है, निकल जावे प्रतिक्रिया। जणे यूं लागो कि कविता शक्तिदान री, इण युग में शक्तिदान जी कविया साहब री, क्योंकि शास्त्रीय कविता ही चारण री प्रतिनिधि कविता है। और चारण विन कविता रो शास्त्रीय कविता, राजस्थानी री शास्त्रीय कविता रो प्रतिनिधि कवि चारण होया करे। और विन शास्त्र में कविता करणियो चारण कवि, मतलब वो प्रतिनिधि चारण कवि वे। तो कविया साहब कविता शक्तिदान री विन में वे, और ख्यात दीठ सामौर, इतिहास दृष्टि जो सामौर साहब रे पास है, वा भी बड़ी दुर्लभ है। नाटक अर्जुन देव रा दीठा न दूजा और, और नाटक रे माध्यम सूं राजस्थान रा संस्कृति इतिहास ने इतने बढ़िया ढंग सूं विश्व मंच माथे स्थापित करण में, ले जावण में जको डॉक्टर अर्जुन देव चारण साहब री भूमिका है, म्हारा गुरु है, मैं वाने प्रणाम करूं कि इन तरह रा जका मनीषी है। चाहे कविया साहब आज संसार में नी है, लेकिन वारो काम हमेशा अजर अमर रहेला, वारी आशीष हमेशा रहेला। और सामौर साहब अर्जुन देव साहब री आशीष मिल रही है, बहुत बड़ी कृपा है। और मैं एक बार एक प्रसंग में आज इण मौके कहणो चाहूँ कि 2006 में डॉक्टर देव कोठारी साहब राजस्थानी एकेडमी रा अध्यक्ष हा, जणे एक अंतर्राष्ट्रीय राजस्थानी सम्मेलन करायो जयपुर रे मायने बिड़ला ऑडिटोरियम में चाल रियो तो, और कविया साहब इन टाइम मंच पे पधारिया। तो स्वाभाविक रूप सूं राजस्थानी री एक बहुत प्रसिद्ध कविता कविया साहब री, तो घणी है, लेकिन आ राजस्थानी भाषा है, क्योंकि जागरण रो टाइम चाल रियो। तो कविया साहब खूब मांग हुई, खूब आवाज आई हॉल रे मायनूं बिड़ला ऑडिटोरियम में कि वा कविता सुणाओ। कविया साहब मंच ऊं फरमायो कि नहीं, नहीं, राजेंद्र जी बैठा अठे, बहुत फूटरी हुणावे, टाबर है और गळो ही है, मैं तो बूढ़ा होगा। मतलब म्हारे माथे बहुत कृपा ही, जको उन टाइम फरमायो। तो मैं विनी एक बानगी दो बंद आपने सुणाऊं, जकी मैं हजारों जगह सुणाया हूँ, क्योंकि मैं विने माध्यम सूं कविया साहब री हाजिरी मंडातो और आज विने माध्यम सूं वाने श्रद्धांजलि प्रकट करूं। इणरो इतिहास अनूठो है, इण मांय मुलक री आशा है, चहुं खूंटां चावी ने ठावी आ राजस्थानी भाषा है। जद ई भारत में सताजोग आफत री आंधी आई ही, बगत री कड़ियां बड़की ही, जद सिंधु राग सुणाई ही, गड़गड़िया तोपां रा गोळा, भालां री अणियां भड़की ही, जोधां री धारां जुड़ता ही, खाळा रातंबर खळकी ही, रड़बड़ता माथा रणखेतां, अड़बड़ता घोड़ा उल्लड़ता, सिर कटिया सूरा समहर में, ढालां तलवारां ले ढळता। रणबंका भिड़ आराण रचे, तिण देखे भाण तमाशा है, उण वगत हुवे ललकार उठे, वा राजस्थानी भाषा है। इणमें सतियां रा शिलालेख, इणमें संतां री वाणी है, इणमें पाबू रा परवाड़ा, इणमें रजवट रो पाणी है, इणमें जांभा री जुगत जोय, पीपे री दया प्रकाशी है, दीठो समदर्शी रामदेव, दादू सतनाम उपासी है, इणमें तेजा रा वचन तोर, इणमें हमीर रो हठ पेखो, आवड़ करणी मालण दे रा, इणमें परचा परगट देखो। जद ताई संत सूरमा अर साहित्यकारां री सांसां है, करसां रे हिमड़े री किलोळ आ राजस्थानी भाषा है। करमां री इण बोली में भगवान खीचड़ो खायो है। मीरा मेड़तणी इणमें ही गिरधर गोपाल रिझायो है। इणमें ही पीव सूं माण हेत राणी उमादे रूठी ही। पदमणिया इणमें पाट पड़्यो जद जोहर ज्वाळा उठी ही। इणमें हाडी ललकार करी जद आंतड़ियां परणाली ही। मुरधर री बागडोर इणमें ही दुर्गादास संभाळी ही। इणमें प्रताप रो प्रण गूंज्यो जद भेंट करी भामाशाह है। सतवादी घणा सपूतां री आ राजस्थानी भाषा है, आ राजस्थानी भाषा है। ओ उद्घोष पूरी संसार में डॉक्टर शक्तिदान कविया करियो। मैं वाने आज रे दिन नमन करूं, पुनि पुनि प्रणाम करूं। परमात्मा वारी आत्मा ने सदगति बख्शावे और वारो ओ उद्घोष राजस्थानी संसार में जठे भी है, वारा मन रे मायने एक घोष रूप में बण जावे और वो घोष राजस्थानी ने ठावी ठौड़ दिरावे, केंद्र सरकार में, राजस्थान री सरकार में और संसार में राजस्थानी अजर अमर वेवे। जय भारत, जय राजस्थान, जय राजस्थानी।